अब बेरा भ गईल एगो वार्ता के जेकर विषय है भोजपुरी लोकगीतन में पर्यावरण और ई वार्ताकार बारे श्री लक्ष्मीकांत तिवारी जी। त आई सुनी सभे ई वार्ता। लोकगीत लोक समाज के सहज आ सादा अभिव्यक्ति के माध्यम रहल बा, जौना में कोनो एके व्यक्ति के ना बलुक पुरहर जन समाज अपना मन के भावना के छवि देखेला। लोकगीत लोक समुदाय के रचित ओह में पैसल आ लोक जीवन खातिर गीत विधा में सृजल गायन कला के कहल जाला, जौन कोनो एगो क्षेत्र में मुखहरी परंपरा से एक पीढ़ी से दोसरका पीढ़ी तक अपने आप चुंपेला, जौना में सरलता, लयबद्ध राग, छंदबद्धता, आवरणात्मक पद्य के नमूनो होला। पर्यावरण के मायने वो सब प्राकृतिक स्वरूप आ वस्तुअन से होला जौन हमनी के चारू ओरे फैलल बा, जैसे पृथ्वी, जल, अग्नि, वायु, पेड़ पौधा, जीव जनावर। पर्यावरण में सजीव आ निर्जीव दोनों चीज शामिल होला। भोजपुरी लोकगीत में एह से जुड़ल हर वस्तुअन के भरपूर जिक्र होला, काहे कि भोजपुरी लोक समाज के जीवनचर्या आ ओकर रहवास प्रकृति के बहुते करीबी रहल बा। कृषि परंपरा भोजपुरिया समाज के प्रमुख पेशा रहल बा। जल, जमीन, हरियरी से जुड़ल। जंगल तो अब खत्म हो रहल बा, बाकी पेड़ पौधा आ फसलन के साथ ही ओकर क्रियाकलाप अबो बरकरार बाटे। पहाड़, नदी, भूमि, आकाश में चमकत सूरज, चंद्रमा, भगजोगनी लेखा टिमटिमात तरेंगना मानुष खातिर पूर्वजे युग से अचंभा के विषय रहल बा। आ ओकरा से जुड़ाव आ जिंदगी में ओकरा महत्व के वर्णन उ सहज भाव बोध से प्रतीक आ रूपक के बहाने मनई गीत आ गाय रागन के सहारे लोक कंठ से प्रकट करेला। पहाड़ आदि काल से मनुष्य के आकर्षण के केंद्र रहल बा। उ अपना ईश्वर के स्थान, मूर्ति या मंदिर के स्थापना पहाड़ के माथा भात ओकरा तिरवानी में कैलस, ताकि पहाड़ से ओकर लगाव, नेह, आस्था सब दिनन खातिर बनल रहो। देवी मंदिर पहाड़ पर बाटे। यह लोकगीत के माध्यम से तीर्थयात्री के मनोभाव के वर्णन हो रहल बा। ऊंचे रे पहाड़वा पर मैया जी के डेरावा, पहाड़वा कैसे चढ़ब रे छोटी न नदी। बड़ा दूर बाटे दुर्गा मैया के मंदिरवा, जियरवा थर थर कांपे रे छोटी न नदी। गोदमे बालकवा हाथे पूजन के थरिया, लौके नाही कौनो उपाय। माई के चरनिया में लागल बा नहिया, हरि लेती दुखवा बलाए। पूजनवा कैसे करब रे छोटी न नदी, दर्शनवा कैसे करब रे छोटी न नदी। भोजपुरी मेहनत गीतन में पहाड़ के पत्थर तुरे वाला, पटिया तरासे वाला आ जात लोढ़ा सील बनाए वालन के दुख दर्द के व्यथा कथा यह लोकगीत में मिलेला, जे कैमूर पहाड़ी के तलहटी में बसे वाला लोगन के जीवन चरित्रन के उजागर करता। कैसे जाई बे सजनिया पहाड़ तुरेला, हमारा अंगूरी से खुनावा के धार बहेला। पत्थर कैसे तुरब सैनी खाई के आधी रोटी, भूख के मारे दहिया ऐठे तड़पे बोटी बोटी। हमरा पेट के अतड़िया हुकार भरेला, कैसे जाई बे सजनिया पहाड़ तुरेला। दह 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 के जेठ महीना सर पर बरसे आग, भाथी जैसन दह के करेजा मुँह से फेंके झाग। धनी दिल के दरदिया चिघार मारेला, हमरा अखिया के आगे अन्हार लागेला। सूरज आ चांद के अस्तित्व के मानव जीवन पर कतना प्रभाव बा ई सभे जानता। लोग एह के प्रत्यक्ष देवता के रूप में स्वीकार ले। भोजपुरी लोक गीतन में बहुत श्रद्धा आ भक्ति के साथे मजगर रूप से एकर चर्चा आवेला। पीड़िया गीत में एगो नया नोहर कनिया जौन अपना बाप के घर अपन जन्म भूमि छोड़ के ससुरा जाए में हिचकिचात जाई, उ चनरमा से निहोरा करतई। गोड़त हो के लागी ले दुजिया के चंदवा जनी हो उगना, चांद भरिया गहनवा जनी हो उगना। ससुर हमरो देखी हनी दुजिया के चनवा,
से भेजी रे दिहे ना, अगहन में नियरवा रे भेजी है दिहे ना। बाबा हमरो देखी हनी दुजिया के चंदवा से धैर्य दिहे ना, अगहन में नियरवा से धैर्य दिहे ना। सूरज के लोक गीतन में विशेष स्थान बा। छठ गीतन में अर्घ देवे के बेरी दोनों बेर सूरज के उगत आ विश्वत भोजपुरी लोक भजन आस्था विश्वास श्रद्धा के भावना से उद्गार करेला। एकर बानगी ये गीतन में पावल जा सकेला। केरवा के पतवा पर उगेलन सूरज देव झाके झूके, एक करीले छठ बरतिया की झाके झूके। हम तो से पूछी ना बर्तनिया रे बर्तनिया केकरा लागी, करेलू छठ बरतिया से केकरा लागी। सबके भार उठाए वाली धरती, भूमि, खेत, मैदान, चारागाह आदि चर अचर में फैलल 77 चीज बातुसन पर लोक गीतन में स्वर मिलेला। काहे कि माटी, पानी, हवा से मानुष सभ्यता के निर्माण आ विकास होखल। सब जीव जनावर के पाले पोसे आ अन्न उपजावे वाली ई धरती पूजमान बाड़ी। इहे हई सबसे बड़की पुरखिन। धान रोपनी के शुरुआत करत धरती पूजन, खेत पूजन आ सुमिरन से होला। सुमिरीला धरती आकाश अल बेलावा हो, सुमिरीला गौआ डिहवार नुए राम। सबके सिवानवा के गोसई त सुमिरी, कारज बिघिन बिनु होई नुए राम। पीर परी पैया परी बाबा खेत पलवा के हो राम, ए बाबा भरी द मोरा कोठीला भंडारवा ए राम। जल स्रोत के रूप में कुइया आ पनघट के जहाँ भोजपुरी लोक गीतन में वर्णन मिलेला, वही जहीं नदी, पोखर आदि प्राकृतिक मानवीय संबंधन के बखानो लोक गीतों में भरपूर रूप से मिलेला। ये बहुत महत्वपूर्ण एकर घटक भी है। बाबा के इ नारावा से पनिया भरन गैनी के चर्चा से लेके रेशमा चूहड़मल लोक गाथा में भी एकर बखान मिलेला। बाबा जे लगौले रेशमा तुलसी चौराबाजी, पकवा बनौले उ इनार जी, तू जनी जाहो रेशमा पकवा इनारबाजी, मानो तो हूँ कहल हमार जी। भोजपुरी लोकगीत में नदी के बात खूबे सुने के मिलेला, विशेष क के गंगा स्नान के। नदी पवित्रता, स्वच्छता, निर्मलता के आधार बाड़ी। नदी सभ्यता से जुड़ाव के आदिम संस्कृति से वर्तमान जुगबोध से जोड़त ई सब लोकगीतन के बहुते मनभावन वर्णन होला। ये स्त्री गंगा संवाद में गंगा जी के आखिरी जवाब के देखल जा सकता। गंगा मैया के ऊंच अररी अररवा चढ़त डर लागेला हो, ताही चढ़ी कोशिला नहाली मुकुति बनावेली हो। हंसी के बोलेली गंगाजी सुनो कोशिला रानी हो, कोशिला कौन संकट तहरा परले मुकुति बनावेलू हो। सोनवा ए गंगा मैया ढेर बाटे रुपया के पूछेला हो, मोरा संतनवा के साध संतन हम चाहिले हो। धीर धरु ए तिवई धीर धरु अब गंभीर होई हो, तिवई आज के 9वां महीनावा होरिला तोहे हुई न हो। भोजपुरी में मौसम आधारित लोकगीत, विवाह गीत, संस्कार गीत, मेहनत आधारित श्रम गीत आदि में पर्यावरण की चर्चा खूबे होला। काहे कि प्रकृति से मानुष के आदिम जुड़ाव और ओकरा पर निर्भरता रहल ई जौन ई एकरा में प्रकट होला। कुदरत के निर्मल सुघर आ निश्चल छवियन के परतोख प्रतीक या व्यंजना के रूप में इस्तेमाल के लोकगीतन में भरमार बाटे। वृक्ष संपदा के आम आदमी से जुड़ाव हमेशे से रहल बा। भोजपुरी क्षेत्र के अनेक गांव आ स्थलन के नामकरण पेड़ रुख पर धराइल बाटे। नीम के पेड़ वातावरण में तबीयत के संवारे वाला कुदरती चीज है। हर गांव के पूर्व काली स्थाने नीम के छपकदार गाछ जरूर होला। नीम के पेड़न की अधिकता से निमिया डीह जैसन गांवन के नाम धराइल हुई। शुद्धता आ निरोगीपन के कायम रखे वाला नीम पर एगो देवी गीत मशहूर बाटे। निमिया के डाढ़े मैया लावेली झूलू हवा की झूली झूली ना, मैया गावेली गीत की झूली झूली ना। आम के फेड़ के चर्चा भोजपुरी लोकगीतन में अनघा मिलला। आम के बगीचा के अमराई भा लखराव कहल जाला।
कई गांवन के नाम आम के बहुली पर धराइल हुई, जिससे अमझोर, अमुआ, अमैठी, अमौना आदि आम के पलो पूजा में इस्तेमाल होला। एकर फर के कई गो खाद्य पदार्थ बनावल जाला, अमचूर, अमझोरा, अमावट आदि। आम के लगाए वाला बिचड़ा के अमोला कहल जाला। एकर फर के तुड़ला पर जो रस निकलेला ओकरा के चोप, दगला है आम के कुलासी आ ओकरा फूल के मोजर आ छोट छोट फरन के टिकोरा। भोजपुरी क्षेत्र में बियाह के बेरा दुल्हा के आमे के पीढ़ा बैठे के दिहल जाला। लोक जीवन में आम की उपयोगिता, ओकरा जुड़ाव भोजपुरी लोक गीतन में खूबे बखान पावेला। ये गीत में आम लखराव के साथे साथे पुरहर प्रकृति या परिवेश के बोधो झलकता। काहे बिन सुन अंगनवा ए बाबा, काहे बिन सुन लखराव, काहे बिन सुन दुअरवा ए बाबा, काहे बिन पोखरा लहार। धिया बिन सुन अंगनवा ए बेटी, हंस बिन पोखरा हमार। कैसे के सोहे अंगनवा ए बाबा, कैसे के सोहे लखराव, कैसे के सोहे दुआरवा ए बाबा, कैसे के सोहे पोखरा तोहार। धर्म से ए बेटी बेटी उपजिहे, सेवा से आम तैयार। तपवा से ए बेटी पुतवा भेटइहे, दान से हंसा मजेदार। का देई बेटी समोधब ए बाबा, का देई अमवा के गाछ, आ का देई पुतवा के समोधब ए बाबा, का देई समोधब लखराव। भूई देई पुतवा समोधब ए बेटी, अन्न देई हंसा मजधार। धन देई बेटी समोधब ए बेटी, जल देई समोधब लखराव। का देखी मुहे जनवासा ए बाबा, का देखी रसना तहार। का देखी हियरा जुड़इहे ए बाबा, का देखी नैना जुड़ाए। धिया देखी मोहि जनवासा ए बेटी, अमवा से रसना हमार। पुतवा से हियरा जुड़इहे ए बेटी, हंसा देखी नैना जुड़ाए। जामुन के पेड़, महुआ के पेड़, बांस बसवार, बैर, ऊख जैसन वृक्षन पर बहुतेरे लोकगीत मिलेला। एहनी के लोक आ ग्रामीण परिवेश में बहुते महत्व बा। असढ़ियवा आ सवनियवा जामुन के मिठास आ कसावपन बड़ा सवदगर होला। छोटी छोटी जामुन गछिया भुइयां सोहरल जाए, छोटका देवरवा जमुनिया तुरी हो खाए। टूटी गईले जामुन गछिया, मुरकल पिया के बा, हाली से बोलावा बाबा बढ़ई हो लोहार। जबले ना कटइहे हो बाबा जामुन के होगा डाढ़, तबले पीरात रहिए जियरा हो हमार। ए तरी हमनी के देखत तनी जा कि भोजपुरी लोकगीत में पर्यावरण के भौतिक स्वरूपन के बिंब मजगर उभरता। उहे ओकर सजीवता आ जियतारपन के झलको मिलता। बाकी एह गीत के महत्व, ओकर जरूरत तबे तक बचा रही जब पर्यावरण से जुड़ल हरेक चीजन के हमनी के संभाल के, बचा के आ बढ़ा के रखी जा। सुनत रही जा वार्ता। आ ए वार्ता के बहुते निमन तरीका से श्री लक्ष्मीकांत तिवारी जी बतौले। ए नीक वार्ता खातिर इनका बहुते धन्यवाद बा।